हून एह् साढ़ा सुरक्षत इलाका ऐ। इस हफ्ते एह् शीर्षक ऐ साढ़ी कांफ्रेंस दा। कन्नै एह् सीमावां, सरहदां, कन्नै हाशियां दे बारे च। एह् साढ़े सिक्खने आस्तै ऐ कि कि'यां प्रभु दी सीमावां दे अंदर रैह्ना ऐ, कैंह् अस सुरक्षत रेहिये। भजन संहिता 91:1 च लिखेआ ऐ कि जेह्ड़ा परम प्रधान ते छाई होई जगह पर बेहा ऐ, ओह् सब कन्नै ताकतवर दी छाया च आश्रय पांग, जिस दी समर्थ दे खलाफ कोई निं जाई सकदा। में यहोवा दे विशे च गलांगा कि ओह् मेरे ठिकाने दी जगह कन्नै मेरा गढ़ ऐ, ओह् मेरा प्रभु ऐ, में उस पर यकीन करदा हां। कन्नै फिरी जे तुसां भजन 9 कन्नै वाकफ ओ, तुस जानदे ओ, फिरी तो शुरू हुंदा ऐ एह् सिलसिला, प्रतिज्ञा दर प्रतिज्ञा। पर सुरक्षा दे बारे च कन्नै तबाही तो निं डरने दे बारे च, जेह्ड़ा अचानक आई सकदा ऐ, कन्नै दिन दे विचकार। पर एम्पलीफाइड बाइबल च इक टिप्पणी ऐ इस पाठ दे इकदम आखर च, जिस च लिखेआ ऐ कि इस पाठ दी समृद्ध प्रतिज्ञावां गी पाना पूरी तरह निर्भर होए पैह्लां दे दो वचनां दी शर्त पूरी करने पर। तां मेरा एह् मन्नना ऐ कि एह् छाया आह्ली जगह ऐ। प्रभु दे वचन दी सरहदां। प्रभु कदें साकी कुछ करने की निं गलांदे जे साढ़े फायदे आस्तै निं हुंदा ऐ। तां बी जिसलै पैह्लां में तुसां कन्नै गल्ल कीती ही देने दे बारे च, एह् एहो जेहा निं ऐ कि प्रभु तुं'दा पैहा पाने दी कोशिश करे करदे हन। जे तुस ओह् करो जेह्ड़ा वचन तुसां कन्नै करने की गलांदा ऐ, रुपये पैहे दे बारे च जेह्ड़ा बिल्कुल देने दे बारे च निं ऐ, साकी एह् करने दी लोड़ निं ऐ कि कुछ देइये, कुछ बचाइये, कुछ खर्चिये। प्रभु चांह्दे हन कि तुं'दे अल जेह्ड़ा ऐ, उस च कुछ दा आनंद लेइये, पर ओह् निं चांह्दे कि तुसां पाई-पाई खर्च करी दो जेह्ड़ा तुं'दे हत्थ च आए। तां एह् हुंदा ऐ कि तुसां एहो जे हुंदे ओ जेह्ड़े अपनी बाउंड्रीज दे बाह्र, कि'यां कि तुं'दी सीमा ओह् ऐ जेह्ड़ी तुं'दे अल ऐ, पर जिसलै तुस उसगी खर्चना शुरू करी दिंदे ओ जेह्ड़ा तुं'दे अल निं ऐ, तां तुस अपनी सरहदां कन्नै बाह्र जंदे ओ, कन्नै तुसां दा अंजाम होंग गड़बड़ी। कदें इस जाल च, कदें उस फंदे च, इस जाल च, कदें उस फंदे च, जां कुसै होर फंदे च। कन्नै इस आस्तै प्रभु दे वचन च केई तरीके दी सीमावां हन, ते तुआकी दुखी करने आस्तै निं हन, एह् साकी जेल च पाने आस्तै निं हन। एह् ओह् गल्लां हन जिंदे बारे च प्रभु साकी प्रेरित करदे हन कि अस उं'दा पालन करिए। इस च इक गेट ऐ। जे में चाह्न्नी आं तां तुस उत्थै जाई के जेह्ड़ा कुछ करना चांह्दी आं, करी सकदी आं। प्रभु मिगी मर्जी दी अजादी दिंदे हन, में कुछ बी करी सकदी आं। पर जे में चुनां, गलाओ चुनां, ते में अपनी मर्जी कन्नै चुनां प्रभु दे वचन गी बाउंड्री च रैह्ना इन्ना शानदार। कन्नै में काफी जी चुकी आं इन्ना सब दा जायजा लेइयै। कन्नै तुसां चों कुछ काफी सारे दुख कन्नै दर्द तो बचाई सकदी आं। कन्नै काफी सारा वक्त जाया होने कन्नै, जे तुस असल च उस पर भरोसा करो जेह्ड़ा में अज्ज गलाई करदी आं। मिसाल आस्तै, अपने दुश्मनां गी साकी माफ करना ऐ, जेह्ड़े साकी चोट पजांदे हन, साढ़ा शोशन करदे हन। प्रभु असल च साकी इत्थै दस्से करदे हन अप्पू दे फायदे आस्तै। तुसां अप्पू पर एहसान करदे ओ जिसलै तुस माफ करदे ओ, कि'यां कि जे तुस माफ करदे ओ तां फिर तुं'दे अंदर ओह् यातना निं रैंह्दी। तुसां अपना जीवन निं गुजारदे कुसै पर नराज होई के, जेह्ड़ा बाह्र काफी मजे करे करदा ऐ, कन्नै उसगी परवाह निं कि तुसां परेशान ओ जां नेईं। तुस अपना जीवन निं गुजारे दे कुसै कन्नै परेशान ओ जां पैह्लां ही तो अपना मन बनाई चुकेआ ऐ कि ओह् करने आह्ला ऐ। तुसां जाई के ओहो जेहा जीवन जी सकदे ओ जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन कि तुस जियो, कन्नै तुस अपने दुश्मनां गी प्रभु दे हत्थ च छड़ी सकदे ओ। खैर, एह् अजादी, में केई बरस पैह्ले अपने प्यो कन्नै नफरत कीती, कि'यां कि उन्नै बचपन च मेरा यौन शोशन कीता। में अजाद निं ही। जिसलै तुं'दा दिल नफरत कन्नै, नराजगी कन्नै, कड़वाहट कन्नै, गुस्से तो भरेआ होए, तुस अजाद निं हुंदे। पर जिसलै में चलने लगी प्रभु दे वचन पर, ना सिर्फ चर्च जाना कन्नै उपदेश सुनना, कन्नै गलाना आमीन, पर घरे जाना उसगी निं करना, पर जिसलै में असल च प्रभु दे वचन पर चलन लगी, ओह् नफरत मेरे तो निकली गेई। कन्नै में असल च उस बंदे दी देख रेख करन लगी जिन्नै अपना जीवन गुजारी दित्ता हा मेरा शोशन करिके। देख रेख कीती जिल्ले तक कि ओह् मरी निं गेआ। उन्नी आखर च मसीह गी अपना उद्धारकर्ता कबूल कीता। बस इक शानदार अनुभव था। तां असां जिंदे आं प्रभु दे वचन दी सीमा च, कन्नै इत्थै में एही फिरी गलाना चांह्दी आं, बस चर्च ही निं जाओ, उपदेश सुनो, कन्नै ताली बजाओ, कन्नै गलाओ आमीन, घरे जाओ, कन्नै ओह् ना करो जेह्ड़ा ओह् गलांदा ऐ। साकी ओह् करना चाहिदा जेह्ड़ा वचन च लिखेआ ऐ, जां फिरी एह् साढ़े जीवन च कम्म निं करंग। कन्नै जे तुस अंदर ही रैंह्ग सीमावां कन्नै सरहदां प्रभु दे वचन दी, तां तुं'दा सुरक्षित क्षेत्र ऐ। में सुरक्षित आं। हुन शतान मेरे खलाफ आई सकदा ऐ, पर ईमानदारी कन्नै गलाइए तां ओह् इक गल्ल बी निं करी सकदा। लंबे वक्त तक ओह् मिगी उत्तेजित करी सकदा ऐ, ओह् मेरे तो झूठ बोली सकदा ऐ, पर ओह् मिगी असल च कुछ निं करी सकदा। ओह् मेरे आस्तै प्रभु दी योजना दे बाह्र ऐ, कि'यां कि प्रभु साढ़ी निगरानी रखगे, साढ़ी देख रेख करगे, जिल्ले तक असां उं'दे वचन दी सीमा च रैंह्ग। आमीन। तां इक तरीके दा तौला ताजगी देने आह्ला ऐ। हुन असां इक इन्ना वक्त गुजारदे आं उन्हां लोकां दे बारे च गल्ल करदे होए जेह्ड़े साकी उत्तेजित करी दिंदे हन, तां अस असल च सामना करदे हन खरे नियां कन्नै। सामना करना इक सीमा ऐ, एह् हाशिया ऐ, इक सीमा जेह्ड़ी असां अपने जीवन च तय करदे हन। एह् गलांदा ऐ कि तुसां इस कन्नै अग्गें निं आई सकदे, तुआकी अपने जीवन च सीमावां लगानियां होंग। मिसाल आस्तै, जि'यां मेरी बेटी, तुआकी मालूम ऐ कि एह् हर कोई अलग हुंदा ऐ। मेरी इक कुड़ी दे घर दा दरवाजा हमेशा खु'ल्ला रैंह्दा ऐ। तुस जिसलै बी चाहो, उसदे घरै जाई सकदे ओ, बगैर कुसै रोक टोक दे। तुसें गी फोन करन दी लोड़ निं ऐ। उसगी फर्क निं पौंदा जे तुस दरवाजा निं खटकांगे। ओह् गलांदी ऐ, "जी जरूर, आओ, आओ, आओ। हां, तुं'दा केह् हाल ऐ? किहो जेह् ओ?" मेरी दूजी कुड़ी कुछ वक्त आस्तै मेरे पड़ोस च रैंह्दी ही। ओह् गलांदी ही, "मिगी खरा लग्गग जे तुस आने तो पैह्लां फोन करंग।" पैह्लें ही सुनी के मिगी एहो जेहा मसूस होआ, पर में तेरी मां आं। पर इक गल्ल याद रक्खो, मिगी एह् समझना हा कि उसदी इक सीमा ही। उसगी एहो जेहा करन दा हक हा। ओह् मेरे कन्नै बदतमीजी निं करै करदी ही। ओह् मिगी बस एह् दस्सै करदी ही कि जिस च उसदे जीवन च लोड़ ऐ, अलग-अलग लोकां गी अलग-अलग जरूरतां होंदियां न। साकी न सिर्फ दूजे लोकां आस्तै सीमावां तय करनियां न, बल्कि होर लोकां दियां हदां दी इज्जत बी करनी ऐ, कन्नै उसदे बारे च नराज निं होना ऐ, कि'यां कि हर कोई अलग हुंदा ऐ। सब दी अपनी सीमावां हुंदियां हन। आमीन। जि'यां तुस जानदे ओ, में मेजबानी करी सकदी आं जे में एह् जान बुज्झी के करां, पर मेरे अंदर मेहमान नवाजी दा वरदान निं ऐ। में उन्हां लोकां चों आं जेह्ड़े गलांदे हन कि मेरे घर फोन करे बगैर निं आना। तां एह् मजेदार गल्ल ऐ कि में बी अपनी बेटी जेही आं, पर फिरी बी मिगी उसदे इस तरीके होने पर दुख होए दा हा कि कोई मेरी तरह ऐ। लोकां गी सीमावां तय करन दा हक ऐ, कन्नै साकी उं'दा हद्दां दी इज्जत करनी चाहिदी ऐ। तुसां चों कुछ एह् कुत्ते दे बारे च सोचे करदे होंग, तां असां पैह्ले ओह् गल्ल निपटाई लैंदे हन, कि'यां कि में जानदी आं कि तुसां उसदे बारे च सोचे दे ओ। में अक्सर एह् मिसाल दिंदी आं कि तुं'दे पड़ोसी दा कुत्ता तुं'दे बरांडे च गंदगी फैलाई जाए, पर तुसां कोई जंगला जां रेलिंग निं लगाई होए, तां एह् कुत्ते दा कसूर निं ऐ। एह् बंदा अपने दो कुत्तेआं गी घुमाए दा हा। उन्नी डेव कन्नै मिगी दिक्खी के गलाया, "मेरे कुत्तेआं गी तुं'दा बरामदा काफी पसंद ऐ।" जे तुं'दी कोई सीमा होए, कन्नै तुसां कोई हद्द तय कीती होए, फिर तुस जानदे ओ कि तुं'दा पड़ोसी असल च इक पागल ही होंग जे ओह् अपने कुत्ते गी चुक्की के उसगी तुं'दी सीमा दे उप्पर तुं'दे बरामदे च पाई दे। "चल फीडो, इत्थै सुसु करी लै हुन। बहुत वधिया, जॉयस दी पूरी घाऽ पर जित्थै कुत्थै तेरा मन करे। एह् चंगा ऐ ना? शाबाश। चल, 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 घर चल।" इस आस्तै साकी अपने जीवन च सीमावां बनाने दी लोड़ ऐ। मेरे बच्चे, मिगी माफ करना। साकी अपने जीवन च कुछ हद्दां कायम करनियां चाहिदियां न, कन्नै आपूं गी सारेआं तो इस्तेमाल कीते जाने तो रोकना ऐ, कन्नै उसदे बारे च अस नराज होइये जे कोई एहो जेहा करे तां। कि तुस नराज ओ, कि'यां कि तुआकी लगदा ऐ कि कुसै हुन जां इस तो पैह्ला तुं'दा इस्तेमाल कीता हा? तुस जानदे ओ कि नराजगी इक असल च काफी, काफी, काफी बुरी चीज ऐ। कन्नै केई बारी असां उसदे होने दे बारे च बेखबर हुंदे हन। मेरे ख्याल कन्नै केई बारी साकी जरा स्हेई जेहा माफ करने पर असां जरा ज्यादा ही नराजगी हुंदी ऐ। नराज होने पर एहो जेहा हुंदा ऐ जि'यां कोई जड़ तुं'दे अंदर गैहराई तक जांदी ऐ, कन्नै उसदा अंजाम हुंदा ऐ कि ओह् तुं'दे बर्ताव पर जरा जेहा असर पांदी ऐ। तुं'दा कुछ एहो जेहा बर्ताव होई जंदा ऐ। मेरा मतलब, असां एहो जेहा मसूस करदे आं ते असां होरां पर असल च ज्यादा नराज निं हुंदे, पर असां गलांदे आं, "मिगी तुसां कन्नै चिड़ औंदी ऐ, तुं'दे गी दिक्खी के परेशानी हुंदी ऐ। मिगी खरा निं लगदा जिसलै तुं'दे गी अशीश मिलदी ऐ, तां मिगी खरा निं लगदा जिसलै तुस इद्धर-उद्धर हुंदे ओ।" जिस तरह तुस दिखदे ओ, जानदे ओ, बस तुं'दे रवैये च समाई जंदा ऐ। में मनदी आं कि लोकां दे निराश होने दी इक वजह ऐ। बेशक एह् उसदा इक ही कारण निं ऐ, उस तरीके दियां गल्लां दे कारण केई हुंदे हन। मेरे विचार तो लोकां दे जीवन दी उदासी दा ओह् इक बड्डा कारण ऐ, कि'यां कि ओह् सारेआं गी अपना कर्जदार समझने लगदे हन। में जीवन दे केई साल इस आस्तै नराज होई के गुजारे कि मेरा इक सोह्ना कन्नै प्यारा बचपन निं हा। मिगी कदें ञ्याणा बनन दा मौका निं मिलेआ। में जीवन दे उस पूरे हिस्से तो अछूती रेही गेई, जित्थै तक मिगी याद ऐ कि में हमेशा तो कम्म करदी कन्नै जिम्मेदार रेही आं। कन्नै मेरे जीवन च कोई एहो जेहा दौर निं हा जिसलै मिगी असल च उसदे कारण नराजगी ही। दिक्खो, ओह् स्हेई निं हा, ओह् नाइंसाफी ही। पर उन्हां गल्लां तो नराज रौह्न दे बजाए में सिक्खेआ कि के में ईश्वरीय तरीके कन्नै कम्म करंग, तां ओह् मेरे पुराने दर्द दे बदले मेरी दुगनी भरपाई करंग। जानदे ओ, में हमेशा गलांदी आं, मेरे चाहे वधिया शुरुआत निं होई, पर मेरी समाप्ति वधिया होंग। साकी उसदी तरफ इस रवैये कन्नै दिक्खना चाहिदा ऐ। तुआकी शायद हाले तक ओह् सारा किश निं मिलगा जेह्ड़ा तुस चांह्दे ओ। कन्नै ओह् कुछ लोकां शायद तुं'दे कन्नै बुरा बर्ताव कीता हो, पर तुआकी अपना फर्ज समझना चाहिदा ऐ। तुआकी बी उसदी भरपूर खिलाफत नेईं कीती। तुस शायद सामना करने आस्तै त्यार निं होए, तुस शायद बाउंड्रीज बनाई, पर उसदे बाद तुसां उन्हां गी मजबूती कन्नै लागू निं कीता। तुस अपने बच्चे गी आखदे ओ, "जे तुस इक बारी होर कीता ऐ, तां तुसां गी पूरा दिन घरै पर रैह्ना पौंग।" इस तरीके ने तुस इक बाउंड्री बनांदे ओ, कन्नै अगली बारी जिसलै ओह् करदा ऐ, में तुसें गी गलाया हा कि तुस एह् बारी कीता, तां हुन में तुसें गी इक बारी होर आखे करदी आं कि फिर तुसें एह् कीता, तां इस तरह साढ़ी हद्दां, बाउंड्रियां होर आस्तै मजाक बनी जंदियां न। कि'यां कि अस गलांदे आं कि असां कुछ करंग जेह्ड़ा असां नेईं करदे। इस आस्तै साकी अपनी नराजगी भुलानी ऐ। जे अस अपना हिस्सा नेईं करने आह्ले आं, तां तुस केई साल गुजारदे हन कुसै दी मदद करदे होए, कन्नै ओह् हल्ले बी नेईं बदले हन, कन्नै हुन तुस नराज ओ। तुसां शायद कुसै दी मदद करने दी कोशिश करै करदे ओ, जिन्हां गी तुसां बदलना चांह्दे ओ, पर ओह् असल च बदलना ही नेईं चांह्दे। में तुं'दे बारे च नेईं जानदी, पर मेरा लोकां दा बचाव करन दी तरफ झुकाव ऐ। में असल च लोकां गी बचाने च लग्गी जंदी आं। में शायद हीरो बनना चांह्दी आं, में शायद कारण नेईं जानदी, पर मिगी असल च लोकां गी बचाना पसंद ऐ। में सच्च आखे करदी आं, मिगी अपनी जिंदगी च कुछ मुश्कलां गल्लां सिक्खनियां पेइयां। शायद पिछले 3, 4, 5 सालां च बाइबल दे मत मताबक सोच विचार करन दी कन्नै लोकां कन्नै प्यार करन आस्तै आखदी ऐ, पर इसदा मतलब एह् निं ऐ कि उन्हां गी हर इक चीज तो बचाया जाए जिस च ओह् फसी जान। असां कुसै दी मदद निं करी सकदे जे असां कुसै एहो जेहे दी मदद करन च जीवन बर्बाद करदे आं जेह्ड़ा अपनी जिम्मेदारी लैने आस्तै त्यार ही निं ऐ, ना अपना हिस्सा करन की। में तुआकी इक गल्ल दस्से करदी आं जिस च मेरी मदद कीती कन्नै मिगी उस संदर्भ च आजाद कीता। मिगी इक गल्ल समझ आने लगी कि यीशु घुमी-घुमी के लोकां च अपने तो मदद पाने दी कोशिश निं करदे। ओह् अपने अल आने आह्लेआं गी मदद करदे हन। कन्नै उन्हां बेतसैदा ते इक तलाब दे कनारे पए इक मनुक्ख गी गलाया, जेह्ड़ा 18 बरस तो अपाहिज होए पेआ हा। उन्हां पुच्छेआ, "के तू असल च चंगा होना चांह्दा ऐ? मिगी दस्स, जे तू असल च चंगा होना चांह्दा ऐ।" दिक्खो, तू पैह्ला यूहन्ना 5 दे पढ़दे ओ कन्नै सोचदे ओ कि एह् किहो जेही तुलना ऐ। ओह् मनुक्ख 18 सालां तो अपाहिज पेआ कन्नै यीशु पुछदे हन कि तू असल च चंगा होना चांह्दा ऐ? जानदे ओ, मनुक्ख असल च कुछ इस तरीके तो जवाब दिंदा ऐ जेह्ड़ा असां सारेआं गी समझने दी लोड़ ऐ। ओह् गलांदा ऐ, "जी गुरु जी, मेरी मदद करने आस्तै कोई निं आया। कन्नै जिल्लै बी में तलाब पर घुसना चांह्दा हा, तां कोई मेरे तो पैह्ला निकली जंदा हा।" तां उसदी समस्या दी बड़ी वजह एह् निं ही कि ओह् अपने पैरां पर अपाहिज हा, बल्कि ओह् अपनी रूह तो अपाहिज हा, ओह् अपनी दृढ़ता तो अपाहिज हा। ओह् सिर्फ उत्थै पे होए आपूं पर रैह्म खांदा रैंह्दा हा, कन्नै इंतजार करे दा हा कि कोई आई के उसदी मदद करे, पर ओह् अपना हिस्सा देने आस्तै त्यार निं हा। जिन्ना लोकां गी तुसां चंगा करना चांह्दे ओ, ओह् उन्हां चों कुछ इस बंदे दी तरह हन। शायद तुआकी रुकी के एह् गलाना चाहिदा ऐ, "मिगी एह् दस्सो, में तुं'दी मदद करने आस्तै इन्ना कुछ करे करदा हां, पर तुस आपूं केह् करे करदे हो?" साढ़े परिवार च बी एहो जेहा ही हुंदा ऐ। कन्नै कुछ वक्त पैह्लां ओह् गल्लां फिरी सामने आइयां, कन्नै साकी उस पर फिरी निपटना पेआ। असल च ओह् साढ़े करीबी रिश्तेदारां चों निं हा, पर साढ़े दूर दा रिश्तेदार हा। साढ़े परिवार दा इक बंदा, उन्नी अपनी जीवन बर्बाद कीता शराब कन्नै नशीली चीजां दे सेवन तो। कन्नै उसदी बुरी आदत ही, उन्नी गलाया कि उसकी मदद दी लोड़ ऐ। 4 साल वक्त, पैहे, कोशिश, प्रार्थना, डाक्टर, साइकेट्रिस्ट, हर मुमकिन इलाज करवाया, कन्नै हालात काफी स्हेई होई गे, पर ओह् मेरे उप्पर काफी हावी होई गेआ। इस आस्तै मिगी मसूस होने लग्गेआ कि जि'यां मेरे आस्तै जरूरी ऐ कि तां में कुछ पिच्छे हटना शुरू कीता। कन्नै इस मनुक्ख गी में आपूं कन्नै निपटने दित्ता, चाहे मिगी उत्थै रैह्ना हा। पर तुस जानदे ओ कि तुस हर बेल्लै कुसै आस्तै मजूद नेईं रेही सकदे। जि'यां ही में उसगी कल्ला छड़ेआ, उन्नी पलटी के ओही सब करना शुरू करी दित्ता। इक बारी फिरी दिक्खो, में हताश होई सकदी ही एह् सोची के कि में 4 सालां कन्नै इन्ने पैसे लगाए, इन्ने पैसे खर्च कीते, इन्नी कोशिश कीती, इन्नी पर इक गल्ल याद रक्खो, में उस नजरिये कन्नै निं दिक्खेआ, कि'यां कि मिगी भरोसा ऐ कि लोकां गी इक मौका देना चाहिदा ऐ। मिगी मसूस होएआ कि असां इक मौका दित्ता हा, जिसगी देने आस्तै प्रभु साढ़ा इस्तेमाल कीता हा। मिगी भरोसा ऐ कि कोई बीज बोया गेआ हा, कन्नै में प्रार्थना करना जारी रक्खेआ। पर उस गल्ल गी केई साल होई गे हन, कन्नै ओह् बंदा हल्ले बी उस हालात च ऐ। इस आस्तै कदें-कदें एहो जेहा होंदा ऐ कि ओह् साके कुसै कम्म आस्तै फोन करदा ऐ, "मिगी पैहे दी लोड़ ऐ, मिगी एह् लोड़ ऐ, मिगी ओह् लोड़ ऐ," तां में गलांदी आं, "में ओह् निं दिंगी, इकदम निं दिंगी, में तुसें गी अपना इस्तेमाल निं करने दिंगी।" तुसां चों हर इक गी हुन एह् दिक्खना ऐ कि प्रभु तुसां लोकां गी अप्पू दा इस्तेमाल करने दिंदे आस्तै निं बुलाया ऐ। प्यार दा एह् मतलब निं होंदा ऐ। प्यार दा मतलब लोकां गी अप्पू दा इस्तेमाल करने देना निं होंदा ऐ। प्यार दा मतलब ऐ रूह दी अगुआई करना। कि तुसां गी कुसै दी मदद करनी ऐ, कि'यां करनी ऐ, किन्नी करनी ऐ, कदें उं'दे आस्तै केह् करना ऐ, केह् नेईं करना ऐ। मेरे विचार कन्नै केई बारी मसीहां दे रूप च साकी असल च कशमकश होंदी ऐ इस संदर्भ च कि कि'यां असां कन्नै क्या सोचदे हन जे असां कुसै एहो जेह् आस्तै अपना जीवन निं छड़ी दिंदे, तां जिसदा जीवन बुरे हाल च ऐ, फिरी अस प्यार कन्नै बलिदान निं करदे होंदे। असां कन्नै बलिदान करने दी उम्मीद कीती जंदी ऐ। असां लोकां आस्तै बलिदान करदे आं, पर प्रभु तुआकी कुसै एहो जेह् आस्तै अपना बलिदान करने आस्तै निं गलांगे जेह्ड़े असल च बदलना ही निं चांह्दे, जेह्ड़े मदद निं चांह्दे, कन्नै बदलना निं चांह्दे। केह् कोई आमीन गलांगा? तां इत्थै साकी इक खत मिलेआ, इक फोन आया, कन्नै केई बारी होई चुकेआ हा पिछले कुछ सालां च, दो-तिन्न बारी एहो जेहा होई गेआ हा। जानदे ओ, में उस बंदे दा ख्याल रक्खे करदी आं, कन्नै ओह् तुं'दा रिश्तेदार ऐ। साकी असल च लगदा हा कि तुसें गी ओह् करना चाहिदा ऐ, कन्नै तुसें गी एह् करना चाहिदा ऐ। जे तुस एह् निं करंग, तां अप्पू गी प्रचारक कि'यां गलाई सकदी आं? जे तुस एहो जेहा निं कीता, तां फिर तुस अप्पू गी मसीह कि'यां गलाई सकदी आं? पर तुआकी पता ऐ कि बाइबल च लिखेआ ऐ कि साकी अपना ध्यान भटकने निं देना ऐ उस तों जेह्ड़ा साढ़े जीवन दा मकसद ऐ। कन्नै में तुआकी कुछ दस्सना चांह्दी आं। शैतान इत्थै प्रभु दा वचन पलटी के तुसां पर पांग, कन्नै उस पर वचन गी तुं'दे खलाफ इस्तेमाल करंग, तुसें गी तुं'दे मकसद तो हटाने आस्तै। मेरा परिवार मिगी खरे तरीके तो जानदा ऐ, कन्नै मेरी रक्षा करने दी कोशिश करदा रैंह्दा ऐ। मिगी बचाव करना खरा लगदा ऐ, कन्नै इस आस्तै में सोचना शुरू कीता कि मिगी शायद एह् करना चाहिदा ऐ, मिगी शायद ओह् करना चाहिदा ऐ। मेरा छोटा पुत्तर इक दिन मेरे कन्नै गल्ल करे करदा हा, तां उन्नै गलाया, "में तुं'दे गी दसदा हां कि तुआकी केह् करना चाहिदा ऐ। तुआकी चौकन्ना रैह्ना चाहिदा ऐ कि बच्चें कन्नै कि'यां बर्ताव करना ऐ, कि'यां कि कुसै दिन ओह् तुं'दे प्यो बनी जांग।" हुन ओह् सीईओ ऐ साढ़े पूरे इलाके च फैली सेवकाई कन्नै। हर बारी कदें-कदार ओह् इक तरीके तो दखल दिंदा ऐ, कन्नै अपनी मां गी दसदा ऐ कि उसगी केह् करना चाहिदा ऐ। कन्नै ओह् इस आस्तै करदा ऐ कि'यां कि ओह् मेरे कन्नै प्यार करदा ऐ, कन्नै ओह् मेरी हिफाजत करना चांह्दा ऐ। कन्नै डेव बी एहो ही करदे हन। जानदे ओ, डेव मिगी दसदा ऐ कि कु'न किहो जिहियां गल्लां मिगी करनियां चाहिदियां हन कन्नै कु'न नेईं। कन्नै जानदे ओ, केई बारी में गलांदी आं कि हमेशा मिगी एह् दस्सना जरूरी ऐ कि में केह् करां, पर ओह् मेरी सुरक्षा आस्तै गलांदे हन, कि'यां कि अस हमेशा स्हेई फैसले निं करदे। बस इस आस्तै ओह् जानदे हन कि में किहो जेही आं, कन्नै मेरे आस्तै केह् परीक्षा आई सकदी ऐ। में जानदी आं कि एह् कोई बधिया उदाहरण निं ऐ। मिगी शायद एह् करना चाहिदा ऐ, मिगी शायद ओह् करना चाहिदा ऐ। मेरे छोटे-छोटे बेटे ने गलाया, "में दसदा आं तुसां केह् करी सकदे ओ कन्नै केह् नेईं करी सकदे।" ते उत्थै इलाज दा सैंटर ऐ, कन्नै उसदे आस्तै कुछ पैहे दी लोड़ ही। कन्नै जे तुस कुछ खर्च करना चाहो तां स्हेई ऐ, जे तुस कुसै हाल-चाल पुच्छना चांह्दे ओ तां स्हेई ऐ। पर उ'नें गलाए, "तुस एह् निं करंग, तुस उस बंदे दी फिरी अपने हर दिन दे जीवन च निं लेआंग। तुस हाल्ले खरा मसूस करे करदे ओ, तुस च ताकत ऐ, तुस फलदाई बने दे ओ, तुस अपने जीवन दा आनंद ले करदे ओ, कन्नै तुसां फिरी कुछ एहो जेह् गी वापस निं आने देंगे जेह्ड़ा असल च अपनी मदद निं करना चांह्दा, कन्नै तुसां कन्नै ओह् सब कुछ चुराना चांह्दा ऐ, उं'दी मदद करो।" पर केई बारी साकी लोकां दी दूर तो मदद करनी चाहिदी ऐ, तुसां गी उ'नें गी अपने जीवन च शामिल होने निं देना चाहिदा ऐ। मेरी गल्ल याद रक्खो, कुसै दी मदद करन दा मतलब एह् निं ऐ कि हमेशा आस्तै सारा कुछ उं'दा लेई करो। में दस्सना चांह्दी आं कि ओह् बंदा अपनी मदद करन च जरा बी दिलचस्पी दिखाए, कन्नै कोशिश करे, तां असां बी दिल खोह्ली के मदद करंग। पर में अपने जीवन च इक तरफा रिश्ता नेईं चांह्दी, जित्थै बी कोई हर वक्त लैंदा ही रैंह्दा ऐ, कन्नै में हर वक्त दिंदी रैंह्दी आं। में निं सोचदी कि ईश्वरी ऐ। केई बारी असां लोकां दी इन्नी मदद करदे आं। कि ओह् असां तो एहो जेही उम्मीद करने लगदे हन जेह्ड़ी असां पूरी निं करी सकदे। असां तौले कुसै आस्तै काफी कुछ करना शुरू करी दिंदे हन। जानदे ओ, बाइबल च लिखेआ ऐ कि साके चौकन्ने रैह्ना चाहिदा ऐ। असां कुसै तरीके तो कुसै रिश्ते गी शुरू करदे आं। लिखेआ ऐ कि जे अस अपने रिश्ते दे शुरू होंदे ही उसकी देख-रेख करंग, फिरी ओह् असां कन्नै उम्मीद करङ कि अस सारा जीवन ओहो जेही देख-रेख करदे रेहिये। मेरा केई बारी इस तरीके दी करने दी तरफ झुकाव हुंदा ऐ। में पैह्लां बी एहो जेहा करदी ही। में पिछले कुछ सालां च काफी मुश्किल सबक सिक्खे हन। जे कुसै कन्नै असल च बुरा बर्ताव होआ होए जां कुसै उं'दा दिल दुखाया होए, में उं'दे अल जाई के उं'दे अल सारा कुछ करना चांह्दी आं। घाऽ स्हेई करना चांह्दी आं, उं'दी समस्या दा हल करना चांह्दी आं, उन्हां गी दुगना, तिगना, चार गुना आशीष देना चांह्दी आं। पर सच्च तां एह् ऐ कि तुसां इक सीमा तक ही एहो जेहा करी सकदे ओ। ओह्दे बाद केह् होंदा ऐ, जिसलै तुस कुसै आस्तै काफी कुछ करी लैंदे ओ, फिर अचानक ही तुसां गी इक बदलाव पांदा ऐ, फिरी ओह् काफी परेशान कन्नै तुसां पर नाराज होई जंदे हन, कि'यां कि तुआकी मसूस हुंदा ऐ कि तुस काफी जोश च उं'दी मदद कीती ही, इस आस्तै तुस सिर्फ एह् चांह्दे ओ कि ओह् आपूं गी कुछ जिम्मेदारी लै। पर में सोचदी आं कि साकी शुरू च ही लोकां आस्तै जरा जेहा ही करना चाहिदा ऐ, कन्नै साकी उन्हां गी बी इक जिम्मेदारी देनी चाहिदी ऐ कि ओह् अपनी जिम्मेदारी निभांदे हन, तां फिर तुसां उं'दी जरा जेही होर मदद करी सकदे ओ। जे फिरी ओह् अपना फर्ज पूरे करदे हन, तां तुआकी फिरी दूजे दर्जे तक जाना चाहिदा ऐ। पर जे तुसां कुसै आस्तै सारा कुछ करे करदे ओ, कन्नै ओह् कुछ नेईं करदे, तां तुसां गी शायद पिच्छे हटी जाना चाहिदा ऐ। जरा ज्यादा प्रार्थना करनी चाहिदी ऐ, कन्नै पता लगाना चाहिदा ऐ कि प्रभु तुआकी इस बारे च केह् आखे करदे हन, जां तुआकी इस बारे च दुविधा ऐ कि मसीही गी किहो जेहा बर्ताव करना चाहिदा ऐ। आओ दिखदे हन लूका 11:27, दुनिया च केई लोक हन जेह्ड़े तुं'दा फायदा चुक्की सकदे हन जे तुस अपनी जिंदगी च कोई हद्द निं बनाई। नेक सामरी दी इस क्हानी दे जरिए में तुसां गी कुछ सखाना चांह्दी आं। तां इस नौजवान ने गलाया, असां वचन 27 कन्नै शुरू करदे आं। उ'न्नै यीशु तो पुच्छेआ कि अनंत जीवन पाने आस्तै मिगी केह् करना चाहिदा ऐ? कन्नै इस तरीके तो उन्हां च गल्लां शुरू होंदियां न। ओह् गलांदा ऐ कि जी हां, में सारा कुछ करे करदा आं। इस आस्तै यीशु ने गलाया, वचन 27, "तू अपने प्रभु कन्नै, अपने पूरे दिलै कन्नै, अपनी ताकत कन्नै, अपने प्यार बले कन्नै, पड़ोसी कन्नै अपने समान प्यार कर।" फिर उसदे बाद उसने धार्मिक गल्लबात शुरू कीती, "इ'यां मेरा पड़ोसी कु'न ऐ?" जेह्ड़ा मिगी काफी मजेदार लगदा ऐ कि ओह् बंदा कुसै दी मदद करना चांह्दा हा। इस आस्तै ओह् अपनी जान छुड़ाने दी कोशिश करे करदा हा। इस आस्तै यीशु ने दस्सना शुरू कीता, मसाल देने आस्तै वचन 30 कन्नै शुरू करंग। यीशु गलाया, "इक मनुक्ख यरूशलेम तो यहीरी जाया करदा हा, डाकुआं ने उस पर हमला करी दित्ता, उसी नंगा करी दित्ता, कन्नै उसी मरा जानी के उसगी अधमरा छड़ी के चली गए। तां इक मुसाफिर उस रस्ते तो आया, तां उसगी दिक्खी के दूरी बनाई के गुजरी गेआ। इस तरह इक लेवी भी उत्थे पुज्जेआ, उसी दिक्खी के दूर ही चली गेआ। पर," वचन 33, "इक सामरी उत्थे आया, उसनी मनुक्ख दे अल गेआ, उसदी हालत दिक्खी के उस पर रैह्म आया।" वचन 34, "ओह् उसदे अल गेआ, कन्नै तेल कन्नै दाखरस लेई के उसदे घावां गी धोया, कन्नै उसी मरहम पट्टी कीती, कन्नै अपनी सवारी पर उसी लादी के ओह् इक सराय च लेई गेआ, ओह्दी सेवा कीती।" मेरे विचारे ने इक पूरी रात, फिरी सवेरे दो अठन्नियां उन्नी उसदी दो दिनां दी कमाई कड्ढी के उस भठियारे गी दित्ती, कन्नै गलाया कि उसदी सेवा करना, जेह्ड़ा कुछ तेरे होर बनी पांगा, में वापस आने पर तेकी चुकता करी दिंगा। मेरे विचारे ने असां इस कन्नै ओह् गल्ल सिक्खी सकदे आं जेह्ड़ा असां पैह्लें निं कदी सिक्खी। ओह् इक बंदा हा जिन्नै कुसै होर आस्तै उन्ना ही कीता जिन्ना ओह् करी सकदा हा, पर ओह् इस हद तक निं गेआ कि इस कन्नै ओह्दे जीवन चा या ओह्दे कम्म च बाधा आंगी, जिसदी जिम्मेदारी उस पर ही। दूजे अक्खरां च उन्नी गलाया, मेरा मतलब, ओह् मसूस करदा हा, "मिगी सारे कम्म भुल्ली के इत्थै इस कन्नै रैह्ना चाहिदा ऐ।" पर ओह् निं रेहा। उन्नी गलाया, "मिगी जाई के अपने कम्म निपटाने हन। में एहो जेहा करदा हां, मेरे अल कुछ पैसे हन, में इन्हां पैसेआं च तुं'दी मदद करी सकदा हां, पर में इत्थै रुकी निं सकदा। एहो जे होर केई कम्म हन जेह्ड़े मिगी करने हन।" ते में सोचदी आं कि केई बारी जे असां कुछ करन दी जरूरत हुंदी ऐ, मेरा भरोसा ऐ कि असां जिल्लै बी कुछ दुखी मनुक्ख दी तरफ दौड़दे आं, तां ओह् एहो जेहा कुछ ऐ जेह्ड़ा असां करी सकदे आं। पर साढ़ी सब कन्नै बड्डी परेशानी एह् ऐ कि असां जां तां कुछ निं करदे, जां असां सारा कुछ करने दी कोशिश करदे आं। साकी एह् पता लगाने दी लोड़ ऐ कि मेरा इस च केह् हिस्सा ऐ। कि'यां कि असां इक निश्ठावान कलीसिया आं, कन्नै प्रभु इक बंदे गी इक कम्म करने आस्तै जेह्ड़ा खड़ा करदे हन, दूजे बंदेआं गी कुछ होर करने आस्तै। पर तुआकी दोशी मसूस निं करना चाहिदा कि जे तुसां गी लग्गे कि तुस सारा कुछ निं करी सकदे। प्रभु तुं'दे ने इन्ना प्यार करदे हन कि तुं'दा ख्याल रखना कन्नै तुं'दी रक्षा करना चांह्दे हन। कन्नै इस कारण उन्हां साकी एह् सारियां सीमावां दित्तियां हन। एह् साढ़े आस्तै सुरक्षा दा दायरा ऐ, कन्नै साकी सिर्फ एह् सिक्खना ऐ कि साढ़ी सीमावां केह् हन, कन्नै प्रभु दी मदद कन्नै उं'दे अंदर रैह्न दी कोशिश करनी चाहिदी ऐ। असर निं पाने आह्ला। इस आस्तै में तुआकी उत्साहित करना चांह्दी आं, एह् साधन प्राप्त करो, कन्नै सेफ्टी दायरे च रैह्ना सिक्खो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।